केंद्रीय आवास अउ शहरी विकास राज्य मंत्री कौशल किशोर ह रायपुर म प्रेस वार्ता म कांग्रेस ऊपर आरक्षण विरोधी होय के लगाइन आरोप। किहिन कि पंडित जी नेहरू के समय भी आरक्षण के मुद्दा म कांग्रेस ह डॉक्टर अंबेडकर के करे रिहिस विरोध। केंद्रीय आवास और शहरी मामला के राज्य मंत्री कौशल किशोर ह आज रायपुर में अपन प्रवास के दौरान पत्रकार मन से चर्चा करत आरक्षण के मुद्दा में कांग्रेस के आलोचना करिन। कौशल किशोर ह किहिन कि आरक्षण के विरोध कांग्रेस के इतिहास में हे। कांग्रेस की पार्टी के शुरुआत से ही आरक्षण के बारे में कांग्रेस के नेता मन लगातार विरोध करत रहिन हे। इतिहास के सारांश बताते हुए पंडित नेहरू से लेकर के राहुल गांधी तक हर नेता ला ओह आरक्षण के विरोधी बताइन। उनकर ये भी कहना रहिस हे कि पंडित नेहरू खुद भी डॉक्टर अंबेडकर के आरक्षण की नीति के खिलाफ रहिन हे और वो एला तुष्टिकरण के तहत इस्तेमाल करत रहिन हे। बाइट कौशल किशोर। उनकर ये भी कहना रहिस हे कि राहुल गांधी विदेश में जाकर के भारत के जौन तरह से अपमान करत हें, वो भी कोई भी तरह से संवैधानिक पद के जिम्मेदारी के अनुकूल नहीं है। साफ साफ कहा है प्रधानमंत्री जी ने कि भारतीय जनता पार्टी की सरकार के रहते आरक्षण में किसी भी प्रकार का कोई परिवर्तन नहीं होगा। अभी सुप्रीम कोर्ट की एक एडवाइजरी जारी हुई थी और माननीय प्रधानमंत्री जी ने 9 अगस्त को कैबिनेट की बैठक बुला करके उसमें तय कर दिया कि इस आरक्षण में किसी भी प्रकार का कोई परिवर्तन नहीं होगा। जो उनके परपोते बयान देते होंगे, वो उनका अपना निजी बयान हो, वो क्यों बोल रहे हैं, वो जाने। लेकिन निश्चित तरीके से भारतीय जनता पार्टी एससी, एसटी, ओबीसी और अपर कास्ट के गरीब तबके को 10 परसेंट आरक्षण देने के पक्ष में है और इसीलिए भारत के संविधान में संशोधन किया और उसका विस्तार भी करने का काम किया। इसलिए जो भी बयान देता है, वो गलत तरीके से बयान या किसके कहने पर दे रहा है, ये भी एक जांच है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।